जय जोहार संगवारी हो, मैं हूँ किरण अउ आप मन देखत हो छत्तीसगढ़ के हमर अपन न्यूज़ चैनल न्यूज़ 36। रंगोली, आनी बानी के रंग, जेला जइसे चाहो तइसे उकेरो, जेला देख के आँखी म ठंडक मिलथे। आप मन ला ये जान के अचंभा होही कि रंगोली से आप मन ह देश विदेश में अपन नाम कमा सकथो। आज आप मन के मुलाकात हमन कराबो अइसने ही युवा अउ विश्व प्रसिद्ध रंगोली कलाकार प्रमोद साहू जी करा। प्रमोद जी, हमर चैनल म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। रंगोली के चलते आज आप मन के नाम से पूरा देश परिचित हे। अब आप अपन बारे में कुछ बतावव हमर दर्शक मन ला। नाव तो जान गे हो, अउ मैं ननपन ले रंगोली कला करत हूँ। रंगोली मोला करत तकरीबन 19-20 साल हो गे। अउ ये दरमियान में हाँ बड़कन गुरु मन ले मैं अपन ज्ञान ले हूँ, सीखे हूँ रंगोली के क्षेत्र म, कला के क्षेत्र म। अउ मोला गुरु मन के आशीर्वाद अउ प्यार मिलते रथे। आप मन के माँ बाबूजी हा आप मन ला इंग्लिश सिखाए बर बहुत जोर देत रहिस हे, आप मन ला आगे चल के डॉक्टर बनाही कहिके, त आप मन रंगोली के क्षेत्र में आ गे हो, एखर का कहानी हे? कहानी बहुत आसान रहिस हे कि आज घलो उसने हर घर में हे कि अंग्रेजी यदि लइका पढ़ही तो ओला नौकरी बने असन मिलही। नौकरी एकर सेती मिलही काबर कि घर ला बने चला सके। त कहे के मतलब ये हे कि मोला घर में ऐसे कहे रहिस हे कि प्रमोद, ते अंग्रेजी सीखबे तो बने पढ़े लिखे लइका कहलाबे। ओकर मन के मानसिक भी ऐसे नॉर्मल जो परिवार में रथे, उसने मोरो घर रहिस हे। तो बने पढ़े लिखो करके अंग्रेजी के तरफ माँ पापा मन के जोर रहिस हे। पूरा सपोर्ट हे? हाँ, सपोर्ट तो मोला ननपन ले हे। हाँ। सपोर्ट तो मोला ननपन ले हे, माता पिता मन बहुत सपोर्ट करत हे। हाँ, ये भी सुने हमन कि रंगोली में आपके बड़ी बहन के ज्यादा हाथ रहिस हे, वही आप मन ला प्रेरित करिस रंगोली सिखाए में। हाँ, बड़े बहनी, बोला जान तो अब बड़े बहनी रहिस हे, अब मोला बहुत अकन ज्ञान दे होइस हे, तो रंगोली कला दीदी हा करे देवारी सुरहुत्ती के बेरा में भाई, है ना? रंगोली छीन छीन के आप मन खूब मस्ती करो। हाँ, यहू होत रहिस हे। तो बड़े बहनी ऐसे रहिस हे कि डांटे फटकारे मोला, जैसे मैं पापा, हमर पापा बढ़ई हे, तो ओकर भी मैं सामान ला आगे पीछे करत रहूँ, तो मोला डांट फटकार मिलते रहे। वैसे ही माँ के संग घलो, दीदी के संग घलो होत रहे। दीदी एक दिन मोला बोलिस हे, "ले तिही बना," ऐसे कहिके झटकार के मोला चल दिस, "ले तिही बना।" तो वो दारी मैं हा दीदी जेला बनात रहिस हे, तेला मैं कंप्लीट करे हूँ। ओकर बाद फूल पत्ती होइस हे, फिर मोला स्कूल में घलो प्रतियोगिता में भाग लेवत रहा हूँ। तो दीदी मोला बहुत सपोर्ट करे हे बोल सकथन, काबर कि ये दीदी नहीं होतिस तो आज मोर भीतरी में रंगोली कला अतका अंदर तक नहीं खुसरतिस अउ मैं ओला बाहिर नहीं निकाल सकत। हाँ, तो ये बोल सकथन हमन कि आज दीदी के डांट ह इतना काम आइस हे आप मन के कि आप मन के बनाए रंगोली ह फोटो खींचे सरीक लागथे। हाँ। अउ एक चीज अउ पूछना चाहत रहेन कि आप मन हा रंगोली सीखे हो, ते दोस्त मन हा आप मन ला, ऐसी कभी लगिस नहीं दिल में कि मोर दोस्त मन मोला चिढ़ाही कि लड़का हो के लड़की वाला शौक ला पाल डरिस कहिके? हाँ, ये तो होय हे मोर संग। जब मैं हा चौथी पांचवी क्लास में रहे हूँ, तो मोर क्लास में चार पांच लड़की मन ऐसे रहिस, जेन मन ला ऐसे लगिस हे कि प्रमोद, ते रंगोली करत हस, ये काम तो नोनी मन के हरे करके। तो मैं अकबकासी लागिस कि अब मैं मन ला का कहूँ इसी की के। फिर मोला तो अपन कला में ध्यान रहिस हे, तो मैं कलाकारी करत रहे हूँ। अउ वो प्रतियोगिता मोला स्कूल में पहला इनाम मिले रहिस हे। तो अच्छा लगिस हे कि पुरस्कार मिलिस हे, नोनी मन मोला चिढ़ाइस घलो हे। अब ये सीन तो होय रहिस हे। अब एकर स्टोरी जब मैं आगे बढ़ाऊँ, त 2 साल पहिली की बात हे, अभी ले 2 साल पहिली, मतलब 2016 की बात हे, मैं अपन माँ ला एक हॉस्पिटल ले गया हूँ। तो हॉस्पिटल में मैं डॉक्टर ले गोठियात रहे हूँ, तो वो बखत ना दू नर्स मन मोर पाछू खड़े रहिस हे। त एक नर्स कथे कि वही प्रमोद हरे, जे मोर संग पढ़े इसी कहिके। अब मोर ये आवाज मोर भनक लगिस, मैं पीछे पलट के देखे हूँ, त ओमा से एक जो लड़की रहिस ना, वही लड़की के ग्रुप में एक लड़की रहिस, जे मोला बोले रहिस हे कि ये लड़की वाला काम ला लड़का करत करके। तो वो बखत मोला अच्छा लगिस हे कि एक तो जे लड़की मोला चिढ़ात रहिस हे, अब वो बने प्राउड करके अपन संगवारी ल कहाथे कि ये वही प्रमोद हरे जेकर संग में पढ़े हन करके। हाँ, जब ऐसे देखो तो खूब अपने आप में ही बहुत अच्छा लगथे कि आज मोर वजह से लोग माँ बाबूजी भी इतना इज्जत देत होही। हाँ। अउ कहीं कहीं ओखर मन के ही हाथ हे। बिल्कुल। सपोर्ट तो हमर वातावरण, हमर पर्यावरण के रथे। अउ दुख चाहे सुख हो, चाहे कोनो वातावरण होय, हमन ला अपन ना काम म साधना चाहिए। हाँ, वो तो जरूर। हमन जौन चीज करना चाहत हन ना, ओला एकदम अडिग रह के, तत्पर रह के काम करना बहुत जरूरी हे। मैं वो बखत रंगोली बनात रहे हूँ शुरू शुरू में, बताए घलो हूँ मैं, हाँ, एक दो इंटरव्यू में घलो कि मैं शुरू शुरू में 5 रुपये में रंगोली बना रहे हूँ। अब माँ के ऐसे रहिस हे कि बेटा पैसा कमाना है, पापा के ऐसे रहिस हे कि स्किल डेवलपमेंट करना है, कि तोला कलाकारी अच्छा से करना है। तो पापा ऐसे रहिस हे एक समय में कि मतलब बोले कि जो चीज़ एक बार नहीं बने, दूसरइया बार बनाओ, तीसरइया बार बनाओ, जब तक नहीं बने तब तक बनाओ। तो माँ पापा के ये जो मोटिव रहिस हे मोर बर, मोला सिखाए बर कि बेटा पैसा और काम, तो वो निरंतर बढ़ते गइस हे। तो आज मैं धीरे धीरे करके मैं आगे बढ़त हूँ और माँ पापा, बाबूजी मन के और मोर संगी संगवारी मन मोला बहुत सपोर्ट करे हे। धन्यवाद हो एकर मन के। ते आप मन के पहली कमाई भले छोटे रहिस 5 रुपया, और आज भले 1,05,000 तक के हो गए हे, तब पहली कमाई से का करे आप मन? पहली कमाई में मैं, हाँ, बोल सकत हन कि 1-2 साल, 3 साल तक के मैं जो कमाऊँ। 5 रुपया का करे हो? माँ ल दे हो, बहनी ल दे हो, या अपने खा गए हो? सुरता नहीं है मोला। काबर अच्छा, इसने कुछ सोचे नहीं रहे हो कि पहली जब कमाऊँ तेला का करूँ? हाँ, वो सोचे नहीं रहे हूँ। अब होइस कि एक झन आंटी मोला बोलिस कि प्रमोद, ये बगल में रंगोली बनाना है तोला बेटा, तो मैं गया रंगोली, अब बने चाव से बनाया हूँ, और मैं पैसा डिसाइड नहीं रहिस हे, और घर वाली दीदी ह मोला दिस हे, प्रमोद 5 रुपये सीखे के, तो मैं खुश हो गया। एकदम खुश कि पहली बार बनाए हो, पैसा मिल गया। पैसा आप मन के जो जोश है वो बढ़ गए। अउ बढ़ गए। अउ मोर रंगोली के तीर में एक रंगोली बने रहिस हे, ओमन पाँच छह झन मिलके बनात रहे, तो मैं गया हूँ, फटाफट बना के आ गया, ओमन देख के वो खुश हो गए रहे कि आइस अउ तुरंत बना के निकल गए, हम चार झन बैठे करके। तो मोला लगिस, अरे, मैं तो जल्दी बना रहे हूँ ऐसे कहिके। तो बढ़िया रहिस हे, मतलब बहुत बढ़िया रहिस हे, अच्छा लगिस हे वो वक्त कि मतलब पैसा मिलिस 5 रुपया करके। हाँ। अभी जो रंगोली आप मन बनात हो, वो तो देखने में एकदम फोटो जैसे लगथे कि कोई इंसान सामने बैठे और आप मन अपन एप्पल फोन से निकाल के फोटो खींच दे ओकर। हाँ। लेकिन वो रंगोली बनाते समय आप मन ला रंगोली के क्वालिटी, कलर के, ये सब ध्यान रखना पड़थे। तो हमर दर्शक मन ला बताओ कि अगर ओ मन रंगोली बनाए ल सोचे तो ओमन ला का का चीज ध्यान रखना चाहिए? रंगोली कला अब एक चित्रकला के एक बहुत बेहतरीन अंग बन गए हे और बनत घलो जात हे। हमर देश में बहुत प्रचलित हो गए। रंगोली विधा एक मीडियम के तौर में आ गए हे, एक्रेलिक कलर, वाटर कलर असन। तो रंगोली कला में हमन देखन तो ओमा हमर रंगोली छने हुए होना चाहिए, बहुत बारीक होना चाहिए। कलर शुरुआती दौर में हमन ब्लैक एंड व्हाइट में करबो प्रैक्टिस, फिर हमन प्राइमरी कलर तीन कलर अउ ऐड करबो, फिर छः कलर। तो उसने कर करके हमन इंक्रीज करबो तो 28 से 34 कलर तक हमन जाबो। 28-34 एकर सेती बोलत हूँ, काबर कि ना बहुत बारीक बारीक पार्ट ऐसे होथे कि हमन ला एक एक हेयर अलग अलग रंग के करे लगथे। हमर एक ध्यान रहिथे कि एक मनखे के चुंदी ब्लैक कलर के होथे, फिर मोर में ब्लैक ही नहीं है। मैं जब बनाहूँ तो रंगोली में कम से कम एक बाल बनाए में मैं 50 कलर के इस्तेमाल कर लूँ, वो ब्लैक, ब्राउन और व्हाइट टोन के। तो यही कहूँ कि एक रंगोली कला सीखे बर आप मन कम से कम अपन जिंदगी के 5 साल देव। शुरुआती दौर में तो 5 दिन, 5 घंटा दो, यदि धीरे धीरे बढ़ही तो एमा विकास संभव है। एमा बहुत ज्यादा हमन सोचथन कि पैसा कमाना है तो बिल्कुल कमा सकथन, जोनो क्षेत्र होय, मोर ला ऐसे लगथे। काबर कि आप मन कोनो भी फील्ड में हो, घर में बैठ के अपन तबला बजात हो, बांसुरी बजात हो, मैं तो कहता हूँ तो अपन पोछा लगा घलो आप मन ला नवा तरीका सूझत है। लिटरली बतात मैं हाँ कि पोछा कैसे अच्छा तरीके से लगाया जाए, तो अपन पोछा लगाओ, ओला मशीन में कन्वर्ट करो, अपन मशीन डेवलप करो। दुनिया में इतना आबादी है, आजकल तो मनखे मन अपन घर घर में 3000 साल के बाई लगवात है, तो एक ऐसे सेंसर वाला पोछा लगा के मशीन डेवलप करो, एक मशीन आप मन बेचो 30,000 में, लिटरली बहुत पैसा कमा सकत हन। कोनो फील्ड होय। कमाए के तो जरिया बहुत है, लेकिन अपन अंदर के भी कला होना चाहिए, जैसे आप मन उभारे हो। हाँ, हाँ, बिल्कुल। तो यही है कि कोनो काम होय, मैं पोछा लगा एकर सेती बोले हूँ कि हमन ओला बहुत घर के एक छोटे अंग माने जाथे, है ना? तो वैसे ही आने आने विधा हो सकत है, चाहे रंगोली कला, चित्रकला हो सके। हमन यदि टैटू के भी आजकल क्रेज बहुत बढ़े है, है ना, मेकअप वाला पार्ट हो गए, ड्रेस डिजाइनिंग के पार्ट हो गए, इंटीरियर डिजाइनिंग के, तो जोनो कला होय, ओमा आप मन साधना करो, ओला पैसा में कन्वर्ट करो अपन कलाकारी ला, कि ये काम करे ले कैसे पैसा होई। पैसा एकर सेती जरूरी है, मैं बतात का हूँ, मोला आथे कई झन मोला बोलथे कि मोर उम्र 60 हो गे प्रमोद, मैं करो धुन नहीं करो, बचपन में मैं करत रहूं, अब नहीं करत रहूं, काबर कि पैसा कमाए के सेती मैं अउ कुछ करे हूँ। तो कहे के मतलब ये है कि पैसा के सेती अपन एम ले भटक गए हुआ। हाँ। तो आप मन ननपन ले अपन कलाकारी ला पैसा में कन्वर्ट करे चालू कर दो, तो आप मन पैसा में करू तो आप मन वही विधा में आप मन जीवन जीहू, जीवन जीहू तो कला ला घलो जीहू, पैसा घलो कमाहू। तो ये बात है। प्रमोद जी से बात ऐसने चलते रही, तब तक के लिए छोटे से ब्रेक लेथन, जल्दी से वापस आबो, आगे अउ ओकर मन से सवाल पूछेंगे। स्वागत हे। अब प्रमोद जी से आगे के बात ला जारी करथन। प्रमोद जी, आप मन के दो रंगोली हा देश विदेश में खूब नाम कमाइस हे अउ सोशल मीडिया में भी खूब धूम मचाइस हे, किसनहा अउ डोकरी दाई, एकर बारे में कुछ बतावा। किसनहा संग मोर बहुत अच्छा लगाव हो गे, काबर कि किसनहा हा ऑल इंडिया लेवल म गोल्ड अवार्ड ले रहिस हे 2017 म, अउ डोकरी दाई के जो फोटोग्राफी हे वो मैं यही परिसर म खींचे रहे हूँ, तो वो रंगोली ला मैं बना रहे हूँ रांची म। तो किसनहा के जब बात करन तो किसनहा ला मोला बनाए म करीबन लग रहिस हे 31 घंटा। वो रंगोली के एक बहुत मतलब यादगार चीज़ मोला ये लगथे कि जब जे परिसर में बनात रहे रंगोली तो 9 बजे बंद हो जात रहे। फिर ओकर जो मालिक हे आके बोलिस हे कि प्रमोद जी, रंगोली अउ तुम्हर इवेंट मन के सिरा गे, तो तुमन ला जल्दी पैकअप घलो लगही करके। तो रंगोली एक्सटेंड होइस 11 बजे तक के, फिर 12 बज गे रहे, फिर 1 बजे के आसपास ना पूरा पब्लिक चल देथे ना एक इवेंट में, रात के बात हे। तो बखत ना धीरे धीरे करके एक दो जन करके ना 100 जन मोला घेर ले रहिस हे कि प्रमोद ला कोनो रंगोली बंद करे बर झन बोले अइसे कोई डिस्टर्ब भी ना करे। हाँ। ऐसे एक कारण पूरा गोला बना के रखे रहिस। बना के। तो एक झन ऐसे आइस, फिर वहीं के मालिक बोलथे कि प्रमोद, रंगोली हो गे हे, अब अतका टाइम घलो हो गे, तो अब सिरा गे हे, तुमन ला जाए लगही करके। तो तुमन ला टाइम कतका लगही करके, तो मैं बोले 5 मिनट। एक झन लड़की बोलथे 10 मिनट, फिर कोनो मनखे बोलथे 20 मिनट। तो अइसने बोल बोल के ना ओमन आवाज बुलंद करके बोलथे कि सुबह तक अइसे कहिके। मतलब एकदम एक्स्ट्रा टाइम ले लिस कि आप मन रंगोली अउ बेहतर से बेहतर बना। हाँ, तो मैं हा वो बखत आधा पौन घंटा अउ ले एक्स्ट्रा। तो मोला अच्छा ये बात लगिस हे कि मोर जुबान, मोर दिल ला ओमन इतना समझ गे रहिस हे कि प्रमोद ला रंगोली बनाना हे अउ कंप्लीट करना हे। तो बहुत प्राउड फील होइस हे कि एक समय में कि एक अनजान जगह, पुणे असन जगह ना, या राज्य बिल्कुल अलग, शहर एकदम अलग, ओमन मोला सिर्फ एज अ कलाकार जानत रहिस हे, बहुत रिस्पेक्ट मिलिस मोला। तो वो रंगोली से मोर अलग लगाव हो गे हे, अउ रंगोली बहुत ज़्यादा सोशल मीडिया में आइस हे अउ लोग मन मोला वो रंगोली के नाम से चिन्हन लग गे हे किसनहा बर। अउ डोकरी दाई? डोकरी दाई घलो उसने हे कि रांची में बना रहे हों, रांची में घलो एक ऐसे व्यक्ति अनजान रहिस हे, ओकर नाम अंकित रहिस हे। तो अंकित ला रात भर मोर संग बिताना रहे। रात में मैं 9 बजे से लेके सुबह 9 बजे तक काम करूँ, रंगोली बनाऊँ, मिडनाइट वर्क भी रहे। तो वो लड़का ला मैं देखे मच्छर घलो चाबत रहे, ओ ऐसे मारे तहाने फिर मोर बाजू में बैठ के सो जाए हुआ। ओला मैं कहेंव जा चादर कतरी लेके आ जा, मैं सो जा ऐसे कहिके। तो ओकर अडिग रहे कि मैं आप मन ला छोड़ के नहीं जाऊँ करके। तो मतलब मोला रोवासी घलो आगे रहे कि मोला इतना लोग मन प्रेम करथे कि ओमन हा अपन आप ला भूल के मोर कला ला रिस्पेक्ट दे बर, मोला रिस्पेक्ट दे बर ओमन इतना टाइम बिताथे। तो मोला बहुत ज़्यादा अंदर से ना गर्व होइस रंगोली करे बर। फिर ऐसे ऐसे लोग मन से मोर खुशनसीब हे कि मिलथों, जे मोला कोई ना कोई तौर से ये साबित कराथे कि प्रमोद, मैं तोर संग हों, तुहर कलाकारी के मैं सम्मान करथों। तब मोला ना इच्छा जागृत होथे कि मैं अउ काम करूँ। तो फिर मैं साइकिल धर के मैं ओकर अपन रूम गेंव, मोला रूम मिले रहिस हे, वहाँ से करीबन 2-2.5 किलोमीटर रहिस हे। मैं गेंव 4 बजे सन, फिर ओकर मैं चादर वगैरह लेके आऊँ, और सोए रहिस मैं ढके हूँ। मोला अच्छा लगिस हे, ऐसे आदमी मन मतलब एक मोला जो इतना टाइम देवत हे, मैं ओकर बर काबर ना करब करके। तो झकना गोठ गे रहा, काबर करिस भे करके, तो मोला गले लगा के घना रो पड़िस। तो डोकरी दाई संग मोर रंगोली के संग अलग अटैचमेंट हे, रांची के साथ में बहुत अच्छा लगथे काम करे बर। इतना मेहनत करे के बाद जब आप मन वो रंगोली मिटाथो, त तकलीफ भी बहुत होत होही। हाँ, तकलीफ तो होथे, होही काबर नहीं, वो रंगोली हमर जिंदगी बरोबर हे। आज मैं ह मेर खड़े हों, मैं आप मन ला गोठियात हों, अउ कहीं अब थोड़ा मोर मेकअप घलो होइस हे अभी पहली बार, ठीक है। तो हमन अपन जिंदगी ल संवारथन, तो उसने रंगोली आय कि रंगोली घलो हमन ओला संवारबो, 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 अउ मिटना तय हे जिंदगी बरोबर। तो हमर करा जिंदगी जतका हे, ओतका हमन ला मजे से जी भर के जीना हे। रोज हमन ला जिंदगी में ऐसे सुबह उठ के बोलना हे कि मोर जिंदगी बहुत बड़े हे, अउ आज ओकर अंत होना निश्चय हे करके। तो जो भी हमन ला काम करना हे, वो आज ही कंप्लीट करना हे, इत्मीनान से, बहुत रिस्पेक्टफुल से, हर मनखे मन ला प्यार के दृष्टि से देखना अच्छा लगथे। रंगोली से मैं हा बहुत कुछ सीखे हूँ और रंगोली ला मैं सीखत हूँ। आप मन के ये रंगोली मिटाए वाली जो बात हे, ओखर से देख के ये एहसास होथे कि जतना बार रंगोली मिटत होही, उतना बार आप में अउ दूसरा हिम्मत जागत होही, दुगना हिम्मत जागत होही कि अब जो बनाहूँ, एखर से अउ अच्छा बनाहूँ। हाँ, ये मतलब बहुत मोटिवेट करथे। मोर करा कुछ नहीं रहा है, बिल्कुल कुछ नहीं रहा है फोटो के सिवा। अभी आप मन मोर करा मोला गोठियावत हो, तो जो बीते रंगोली तेला सुरता करे गो, गोठियावत हन। अउ अभी मोर फिर जागृत होथे हर इंटरव्यू के बाद कि मैं एक रंगोली अउ अच्छा करूँ, ताकि मोला नेक्स्ट इंटरव्यू में लोग मन नवा चीज़ पूछें। तो बहुत मज़ेदार ये पल होथे। अब नवा तो होना ही है, रंगोली बिगड़ही तभे तो नवा आही, ऐसे वाला सीन रथे मोर संग। एक अउ छोटे से ब्रेक बर रुकत हन, ब्रेक के बाद प्रमोद जी से आगे बात कंटिन्यू करबो। संगवारी हो, ब्रेक के बाद आप मन के फिर से स्वागत है। अभी तक के प्रमोद जी से जितना हमन बात करे हन, ओखर से हमन ला ये बहुत अच्छे से पता चल गिस कि प्रमोद जी रंगोली आर्टिस्ट है। लेकिन एक चीज जान के आप मन ला बहुत अचंभा होही कि प्रमोद जी ह गाना भी बहुत सुघर गाथे। त एक गाना ओखरे मन से हो जाए। प्रमोद जी, हमर संगवारी मन ला बताओ, एक गाना गा के। गाना तो मैं भी सीखत हूँ, बोल सकता हूँ। अब गुरु मन के, कई गुरु जी हमर राज्य में, मस्तुरिया जी हे, ओकर बहुत मैं, हाँ, गाना मोर पसंदीदा है, वो गात हूँ। भारत माँ के रतन बेटा बढ़ि आयो रे, मैं छत्तीसगढ़ी आयो रे, मैं छत्तीसगढ़ी आयो गा। भारत माँ के रतन बेटा बढ़ि आयो रे, मैं छत्तीसगढ़ी आयो गा, मैं छत्तीसगढ़ी आयो रे। एक ये गाना है, और एक गाना है, मीर अली मीर जी के है, ओकर कविता बहुत फेमस होए है, वो है नंदा जाही का करके। मतलब मैं बहुत, मोला हार्ट टचिंग वो गाना, वो है, कविता है। और एक मूवी आने वाला है, मूवी के नाम नहीं बताऊँ, काबर कि सरप्राइज असन है। तो ओमा भी वो गाना है, बहुत जबरदस्त शूटिंग होए ओकर। तो आप मन गाना गा दो, मूवी आई तो मन समझ जाबो। नहीं, वो मूवी में मैं गाना नहीं गाया हूँ, कोई और गाए है, लेकिन वो गाना मोला याद आ गया। जाही ना कि प्रमोद जी ये गाना गा रही। ठीक है, तो ये नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का, कमरा यो खुमरी अरई तुतारी, रा रा रा, ता ता छोर। होत बिहनिया पथरा गे आगी, टेड़गा हे चोंगी, टेड़गा हे पागी, नोई झूले जस गरगस माला, धरे कसेली दौड़थे ग्वाला, टेड़गा लौड़ी ला बाखा दबाए, बंसी के धुन मा धेनु चरैया, नंदा जही का। ये है। और एक अउ है, जो छत्तीसगढ़ महतारी ला मतलब डेडिकेट है, ओला गुरु नरेंद्र देव वर्मा जी हा लिखे रहिस हे। आज हमर वो राज्यगीत असन हे, अउ जब वो गाना ला हमन गाथन, मैं का, मोला कई झन ऐसे ऐसे मनखे मन बोले हे, जे मन ला छत्तीसगढ़ी समझ घलो नहीं आए, तो मन हा अपन छाती में ऐसे हाथ रख के मोला कथे कि प्रमोद, ये गाना हा बहुत बहुत गौरवान्वित करथे सुने के बाद, और बहुत प्राउड फील करथे करके। तो मैं बोले कि ये हमर भाग्यशाली है कि ऐसे ऐसे गुरु मन हा हमर राज्य मा संगीत के क्षेत्र मा, कविता के क्षेत्र मा हमन ला दे के गए हे। तो वो मैं गाना चालू करत हूँ। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। ये सब गाना मैं गा रहे हूँ रशिया में। तो रशिया में ओपनिंग सेरेमनी रहिस हे, तो वो बखत कजान एक शहर है, कजान में ओपनिंग सेरेमनी में गा रहे हूँ। तो वो बखत करीबन 4 से 6 मिनट के बीच में पूरा विश्व के 100 युवा जे मन हा चुनिंदा रहिस हे, ओमन हा ये गाना ला बहुत आराम से सुने हे, बहुत मान सम्मान दिस हे। ओमन फिर ताली बजाइस हे, मतलब बहुत गर्व होइस कि मैं अपन माटी के बखान ला मैं हा, अपन महतारी के गुणगान ला मैं हा विदेश में जाके करे हूँ। उहाँ के लोग मन, पूरे विश्व के लोग मन हा एमा मोला बहुत रिस्पेक्टफुल से सम्मानित करे हे, ओमन गाना सुने घलो हे। अब गाना तो मैं, हाँ, ठीक ठाक गाए हूँ। नहीं, नहीं, जैसे आप मन के रंगोली में छत्तीसगढ़ के छाप दिखथे, वैसने आप मन के बोली से गाए हुए छत्तीसगढ़ के गाना में घलो छत्तीसगढ़ के छाप दिखत हे। त आप मन हा रंगोली कला ल जैसे उभारे हो, चाहू ते गाना ल भी उभार सकते हो। आवाज भी आपके बहुत मीठा है। धन्यवाद। देश विदेश में जाके आप मन हा छत्तीसगढ़ के संस्कृति दिखाए हो, ते ए आप मन के छत्तीसगढ़ के प्रति प्रेम है या कुछ अउ बात है? प्रेमे आय, मया है, भारत माता हे, अउ मोला जो जन्म दे हे, तो छत्तीसगढ़ महतारी हे। ऐसे कोरा मा जन्मे हन, त बस अपन माँ के नाव लेथों मैं हा। मैं हा नाव माँ, मतलब माँ ला माँ कहना गर्व है मोर बर। और मैं कहथों कि हमर देश के हर युवा ला अपन महतारी बर, अपन माटी बर मया करना ही चाहिए यार। वो बोले वाले बातें नहीं होना चाहिए। आज मैं बोलत हों तो ये बात भी है कि हाँ, अब समय आ गई है कि हमन ला गर्व होना भी चाहिए अपन महतारी के गुणगान। तो बहुत सामान्य बात है, जब मैं हा 2008 में अपन राज्य के प्रतिनिधित्व करे बर मैं दिल्ली गे रहे हूँ, तो वहाँ चित्रकला के क्षेत्र में मोर सिलेक्शन हो रहिस हे एक टॉप 50-100 लइका मन में। तो ओमन समय मालूम चलिस हे कि असम के लइका मन हा, मणिपुर के लइका मन हा, केरल के लइका मन हा अपने महतारी भाखा में गोठियात रहे। तो मोला लगिस कि हाँ यार, हमू मन गोठियाथन घर मा। तब बस अतना है कि अपन संगी संगवारी मन संग ओला बढ़िया बढ़ाए जाए गाना के नाम से, अपन कलाकारी के नाम से। त मोर एक छोटे से एक उदिम है कि बोले के पहली मैं कुछ कराऊँ, तो मैं हा करे हूँ और वो बात ला मैं अभी आप मन करा शेयर करत हूँ। हाँ, ये बहुत देखे जाथे कि देश विदेश से कहीं भी अगर देखो त ओमन अपन देश के जो भाषा रथे ओला लेके चलथे। बिल्कुल, और बिल्कुल, हमर यहाँ ये बहुत कम देखे जाथे, लेकिन आप मन जो लेके चलत हो, हाँ। ये हम सब बर एक प्रेरणा ही है। हाँ, बिल्कुल, मैं तो कहता हूँ कि हर घर के लइका, हर झन एला अपन सांस बरोबर माने। हाँ। मतलब सांस नहीं है त हमन कुछू नहीं हन। त यदि हमर महतारी भाखा, मोर माँ, मतलब मोर माँ यदि मोर सांस में रही तो मोर जिंदगी मतलब बहुत खुश, खुश निकलने वाला है ऐसे। ये सही बात है और ये बहुत अच्छा बात है कि आगे बढ़े के बाद भी अपन सांस्कृतिक ला साथ लेके चलना, मतलब ये हम सब बर भी गर्व काम आप करत हो ना, हम पूरा छत्तीसगढ़ के बड़े होथे। आप मन के आज इंटरव्यू देख के बहुत टूरी मन भी, टूरा मन भी, सब मन के अंदर ये जरूर जागिस होही कि हमू मन रंगोली सीखन और देश विदेश में अपन नाम ला कमावन। त ओखर मन बर आप कुछ संदेश देना चाही? अउ ये भी बताओ कि जब ओमन रंगोली बनाए के कोशिश करे त कौन कौन से चीज के, का चीज के ध्यान दे कि आप मन जैसे पूरा ना सही पर वतना तो जा सके ओमन हा? हाँ, एमा जोन भी देखत हव आप मन, अपन लक्ष्य निर्धारित करना बहुत जरूरी है। आप मन चालू करत हव तो सीखे वाला पार्ट ला अपन 6 महीना, 1 साल ले सकत हव, जतका भी अपन चाहत हव। कतना आप मन ला काम करना है जिंदगी भर में या अगले 1 साल में, ओकर निर्धारण करो और धीरे धीरे करके ओला परिपूर्ण करो। जब परिपूर्ण होही तो आप मन ला खुद महसूस हो जाही कि आप मन एक रंगोली आर्टिस्ट बन चुके हो। तो बहुत सामान्य चीज़ है कि कैसे हमन ला लक्ष्य बनाना है और ओला पूरा करना है। आई बात रंगोली ला कैसे बनाया जाए, तो चित्रकला, जेला हमन ड्राइंग कथन, वो क्षेत्र में बोला जाए तो ड्राइंग हा बहुत इंपॉर्टेंट चीज़ है हमर बर, वो महतारी बरोबर है। रंगोली के पहली हमर बर ड्राइंग है, ड्राइंग अच्छा होही तो ऑटोमेटिकली हमर रंगोली अच्छा हो जाही। तो ड्राइंग में बहुत टाइम बिताओ, रंगोली एक मीडियम बरोबर है, रंग भरो वाला, तो आप मन रंगोली करत हो, ऑटोमेटिकली आप मन के ड्राइंग से रंगोली और रंगोली से ड्राइंग भी इम्प्रूवमेंट हो जाही बिल्कुल। तो बस आप मन समय दो डेडिकेशन से। यदि आप मन ला मोर संग कभी बातचीत करना है या आप मन ला ऐसे लगत है कि कैसे एमा क्षेत्र में आगे बढ़े जाए, बारीकी से जानना है ये विषय में, तो गूगल है, ऑनलाइन हूँ मैं हा, गूगल में, मोर फेसबुक में। आप मन के एक आर्टशाला भी है, जेकर नाम आप मन हा छपाक रखे हो। ओमे अगर जो नया सीखना चाहथे, टूरी टूरा मन हा जो सीखना चाहथे, त ओखर वहाँ तक पहुँचे बर कोई रास्ता या आप मन के कुछ सुझाव ओखर प्रति? आसान है कि जिन भी ला सीखना है कलाकारी के क्षेत्र में, तो रायपुर में मोर दो संस्था है, एक शंकर नगर में, तात्यापारा में, ओकर नाम है छपाक आर्टशाला। त उहाँ साल में हमन पांच लइका मन ला, जे मन ला सच में जरूरत है, पैसा नहीं है तो का होगे, ओमन ला कलाकारी सीखे के मौका। मतलब कलाकार ज्यादा इंपॉर्टेंट है, पैसा नहीं है तो भी ओमन आ सकते हैं। बिल्कुल आ सकत है, मोर से मिले वो हा, अपन बारे में बताए, अउ पैसा नहीं है कोई बात नहीं, मोर कर आए ओमन, अब पांच लइका, यदि 5-10 भी हो जाए तो मोला अच्छा लगे। टाइमिंग ओखर? टाइमिंग संझ के रहे 4 से 8 के बीच में 2-2 घंटा क्लास रहथे। अच्छा। हाँ, तो जेन भी हाँ, तो हमन ये बोल सकथन कि अगर आप मन ला भी रंगोली सीखे के पूरा चाव हे, त आप मन जरूर प्रमोद जी से मिल सकथो। पैसा हे तभो ले, नहीं हे तभो ले, ये मन जरूर आप मन ला हेल्प करही। ये आखिर एक कलाकार हे, त कलाकार कलाकार के मदद करे बर पूरा तैयार हे। त सोच लेव कब जाना हे, एड्रेस ये मन बता दिही। हमर कला के खदान प्रमोद जी से एक बात अउ जानना चाहबो कि किसनहा अउ डोकरी दाई के बाद आप मन के अउ कौन सा आइडिया हे जो आप मन हम सब के लिए लाना चाहते हो? अभी तो नवा नवा विचार आए हे, ओला निरंतर समय समय में मैं रंगोली करहूँ। ओमा दुलौरिन होगे, चिन्हारी होगे, अउ खिनवा, माटी, महतारी, मतलब दाई, लाइन बहुत लंबा अभी लाइन हवे, बिकट अकन रंगोली हे जेला अभी करना बचे हे मोर। लाइन लंबा हे, देखे ल बहुत कुछ मिलही। प्रमोद जी, आप मन हमर चैनल में आए हो, आप मन के बहुत बहुत धन्यवाद, अपन कीमती समय आप मन हमन ला दे हो। हमर पहुना प्रमोद जी से आज गुरतुर गोठ करेन, हमन ला बहुत अच्छा लगिस, ओमन हा हमन ला अपन कीमती समय दिस हे। अगले हफ्ता आप मन के सामने हमन एक अउ नया पहुना के साथ मिलबो, तब तक के लिए आप मन से विदा लेथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।